असा खे कुहर खाराईंदे साईं मुंहिंजो जीवन सवरजी वेंदो। हाणे जेकॾहिं राग बराबर न ॻायो अथई त मां तोखे खूह में फिटी कंदुमि। हासा खबरदार जे हिन जे लाइ वरी अहिड़ा लफ़्ज़ चया अथई। ॾिसजांइ त सही ही सिंध जो नालो सारे जग में रोशन कंदो। सब ॼाणे थो छा चवंदासीं प्रभु तोखां छा घुरंदासीं। कंवर तो में अलौकिक शक्ति आहे। तुंहिंजे गले में सरस्वती जो वास आहे। मुंहिंजी आसीस तोसां साण। सचो साईं सतराम पर उपकारी, सचो साईं सतराम पर उपकारी। ओ गोविंद गिरवरधारी, सचो साईं सतराम पर उपकारी। वञो हिननि सभिनी कापरनि खे वञी मारियो। तुंहिंजी मर्ज़ी आहे क़ाइदो कानून वेड़े रखां, काजीअ मुक्तीअ खे मौक़ूफ़ करे छॾिया। कंवर अॼु मां पंहिंजूं सारियूं रिद्धियूं सिद्धियूं तोखे तो ॾेई छॾियां। कढोस कढोस ॿाहिरि कढोस, धिका ॾेई ॿाहिरि कढोस। ॾिसो छा था, मारियोस मारियोस, अंदरि अचनि न ॾियोस। अबा ही छाजो गोड़ आहे? साईं अछूत आहे, साईं अछूत। अड़े इंसान सोच नादान अथई कलकान, कहला एॾा कहर करी थो। संसार खे भक्ति सद्भावना ऐं प्यार जो पैगाम ॾिजांइ। हानी आ संसार हितां तूं नेठ लॾींदे, नेठ लॾींदे कुझु साण न नींदे, नेठ लॾींदे कुझु साण न नींदे। अहिड़ी सख़्त ॾियोस जो वरी इन तरफ़ अचण जी हिम्मत न करे। माण्हू ते ईमानदार तो लॻी। तुंहिंजी सवाई जी साख मां ॿुधी चुको आहियां। मूंखे सम्झाइण जी घणी कोशिश कई भगत साहब, पर हिननि जे सिर ते शैतान सवार आहे। हुननि तव्हांजो खून करण जो फ़ैसिलो कयो आहे। कर तूं उआ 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 उआ, कर तूं अम्मा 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 अम्मा। लोली लाल ॾियां तोखे, लोली